आई माझी मायेचा सागर। नबीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला आहे जीवनभर। ए, एक पान पडच, दुसरो हसच, हसमत मनक्या तारो बी नंबर छ। एक पान पडच, दुसरो हसच, हसमत मनक्या तारो बी नंबर छ। हानू सारी जगेन छोड चालो रे। वडतो पाखेरू वड जाय रे माळो सुनो रे। हा, हा, ई तो वडतो बाबा तो। ए, एक पान पडच। बोल, बोल। एक पान पडच, वा। दुसरो हसच, वा। हसमत मनक्या तारो बी नंबर छ। बोल, बोल। प्यारे भाइयो, झाडे परती एक पान हेट पडगो। वा, वा। वो पानेन देखन दुसरो पान हसच। शाबास। पण ये मनक्या हसमत। आओ। शेवटी तमार हमारो नंबर कना लाग जाय, पतो लागेनी। लागेनी रे भैया। आज हमार छबूबाई चलगी। वा, वा, वा। आज ती बेटा ती बेटी उदास वेगी। वा। ए घरेन माईती एक मनक्या चलोगो। शाबास। आज वो याडीन आओ। सात चुकोण जीवळेन माई केरेचा। हा। सात धाम करेवाळा हमारी याडी। वा, वा। तीन धाम करमेली। शाबास। सात धामेर पिसा भरमेली। वा, वा, वा। आज माऊली तमार हमार माईती वडगी। अरे अल्प विधीर माई निधन मेळो। हा। तम हमने बलान भजन सुंदर असो बलारे छो। शाबास। आणि एक आनंदेर वात छ। झाडेरो पान पड जाय रे। ए, वडतो पाखेरू वड। पछ मनक्यान जन्म दिनोच भगवान। वा, वा, वा। येन कधीतरी कामी लगा। लगा रे भैया। येन सत्संगेम नाक। हा। कुणसी सरी सद्गुरु कन जो। शाबास। जना जीवनार उपार उधार। वच। वच विजू। वा, वा, वा। मनक्या जन्मेन आयचा, सेन मरेर छ। शाबास। से मरे सारू आयचा। आवनी, आवनी, आवनी। कोई रेन कोनी आय। हा, हा। कोई रेन। कोई कोनी आय। ये घरे माईती से चलेगे। वा, वा। शेवटी आपणेन बी जाणो लागे छ। शाबास। आज हमारी याडी चलेगी। चलेगी रा। एक न एक दन बाप जायेज वाळो छ। वा, वा, वा। दादा चलेगो। हा, दादी जायेज वाळ छ। दादी जायेज वाळ छ। हा, घर जागेप नुच छ रे भिया। घर जागेप छ। शाबास। काका चलोगो। काकी जायेज वाळ छ। ई घर जागेप छ। छ। मामा चलोगो। मामी जायेज वाळ छ, घर जागेप नुच छ। घर जागेप छ। वा। फुफा चलोगो। फुफी जायेज वाळ छ, घर जागेप नुच छ। काका चलोगो। हा, काकी जायेज वाळ छ, घर जागेप नुच छ। मोट बाप चलोगो। मोट्याडी जायेज वाळ छ, घर जागेप नुच छ। नुच छ। जो महाराज मरेज वाळो, जिलकरी मरेज वाळो छ, भजन जागेप नुच रेवाळो छ। आज काई हरदा येतो ना। चालू को काई तारो? हावनी। हानू छेनी। वा। विजू? हाव। चलेगे वो। चलेगे रे भिया। वो चलेगे जो कोण होटो आये कोनी। हा, हा। करतानी आज हमार फुफी चलेगी, करतानी हमार सुनील चंद्र जाधव, मुख्य संपादक सेवा न्यूज लातूर। हमार सुनील भिया सामती 501 रुपयारो बहुमान छ। हमनेन केताणी हमनेन फोने प्रिया, फोन पे 500 रुपया वाट लगायो। कुण? हमार सुनील चंद्र जाधव, वाह। मुख्य संपादक सेवा न्यूज लातूर, म्हणजे ओंदुर फुफी। शाबास। भगवान, आज हमार फुफी हमने छोडताणी चलेगी। वाह, वाह, वाह। करताणी हमनेन आज जीवनेर माई देताणी हमार फुफी आज हमारे मनपेर माई छेनी। हा, हा। म्हणजे से चल जाव जीजू। वाह, वाह, वाह। तू एक दन जाणो लागच। हा, बरा। अतराच कोनी। शाबास। चार दनेरो मळो जलम, मळो जलम। वाह, वाह। ए छबूबाई चलेगी रे। ए भैया। सेना छोडना ओरा बेटा बोडीना। वाह, वाह। हानू झाडेरो पान पड जाय रे। कोनी रोवाच धावलो करन। 13 दन वेगे मारी याडीना। ए तीन बेटा वेते वो याडीना, एक बेटा चलो गो मरना। ए दीच बेटा रेगे वो ना रे। वडदो पाकेर वडा जाया रे मारो। ए अनिल चंद्रभान वोई राठोडा, सगुबाईरो मोटो जमाई रे ना। ए 500 रुपया दिनो भजनेमा, तू काई लेगो तू मारी सासूना। ए भिया, कोनी मळा मंडपे मारे ना। वडदो पाकेर वडा जाया रे। ई तो वडा तो बाबा तो चलो। हमारे याडीरो मोटो जमाई अनिल चंद्रभान राठोड, मोटो जमाई, भगवान तार कर मार सासू आये छेन सुख शांती जागा द, पुना रूपी मनक्यारो जन्म द, वेरो जकोण कार्य शेवटी घडे द। करतानी हमने 501 रुपयारो बहुमान छ। एक बेटा जकोण उदगीरेन रच। शाबास। एक बेटा जकोण मोट याल्यारी चलावच। असो दोई बेटांती काम लगाई मार माऊली। वा, वा। आज जगेर माईती चलेगी, याडी म्हणजे काई छ। हा, याडी। हा। ये घरेर भाटण छी जू। हा, बरं भिया। आज हम तिन्ही आज देखो म। शाबास। घरती निकळो घरती। हा। घरती निकळो। निकळो। तो मारी याडीर जीव रिदो कोनी। कोनी। गाडी कन डिगराईन मार माथे परेन तीन वेळा हात फेरी। हा, तीन तीन वेळा हात फेरी। तीन तीन वेळा हात फेरीन मारी याडी मन केरी। केरी, केरी। बेटा अभय। हा। तम जारे छो? जाओ। जाओ। ठाले मत आओ, काई न काई लाओ। कचनी रे काकूनी तीन वेळेस हात फेरी। लबाड बोल रो छी। अरे जाग तो ATM छी नी रे तू, गो काई न लाय काई, गो काई न लाय काई। ए, अब ई लबाड बोल रो छी। हा, रे दे बडा। माती लबाड वेई नी। कशान लबाड बोलीस तू, माळकरी मनक्या? म माळकरी मनक्या। तापरे देश बचरो सारी। म नानक्यापणेती माळकरी। हा, नानक्यापणेती माळकरी। माती लबाड वेई नी। तोन काई मालम, फिक दाळे चव मालम फक्त तोन। मन लबाड वेईच नी। अजिबात वेई नी। अन म लबाड बोलू नी। हा, मत बोल नी पछ। अन म जर लबाड बोलतो व्यू। तो ढोलक्यावाळो मर जाय रात भरे। कलडो ठटवे जाय। हा। काई मत केतो रे। काई कोनी मरे नी तार का। म्हणजे याडी। हा। हा, मारी याडी तीन वेळा माथे परेन हात फेरी। काकूनी फेरी है। मन केरी बेटा अभय। हा। तम जारे छो। जाओ। एक एक घरे तीन चार बेट छो तम। छो। तम जान आओ छो। दमेती जाओ। दमेती आओ। दमेती आओ। हा, समाळन गाडी चलाव। समाळन गाडी चलाव। हा, एकांदी दन तारीख न विये भिया। तारीख न विये बेटा। तारीख न विये बेटा। झोळी भांगलन आऊ आऊ करन भीक मांगो कर केलागो। याडी केनी विजी। कचनी नो। याडी शब्द नी निकळे नी। अरे द बडा। याडी म्हणजे काई छ। हा। बाबा। आओ। याडीर आंकीर माईती आसू, याडी बाप। हा। जीवनेर काशी छ र। काशीच काशी। संत के। हा, जीवते देव छ भिया। अरे जीवते देव छ। छ, छ, छ। जते लगस याडी आणि बाप रच। कोंदू टिटवा दाबन जल्दी मारो। अन ऊपर वाट लगाव। कोनी विजू? आवनी रे। याडी बाप छ कसे? हा। बाप कच रे। वा, वा, वा। बाप कच बेटा मोटो विया। शाबास। मोटो वेन हामेन पोसिया। मोटो वेन हामेन पोसिया। लगा। बाप कच रे। बाप कच बेटा मोटो विया। मोटो वेन हामेन। याडी म्हणजे याडी रच। वा। जीवनेर माईती याडी जर चली गी, हा, जीवेन खूप आनंद दुःख वाटच विजू। वा। परबाती 4 वाजता उठूचू म। कसे? 5:15 वाजता हांगोळी वच मार। कोनी वेजावच, म देखूच करू चुरू गोदडी माईती। लबाड कोनी बोल रो म। आई तू कशाने लबाड बोली, जिलकरी मरेन तयार छ तार काळ। मार बाप मार सोबत छ। छ, छ, छ। आज मार बापेन 18 वर्ष वेगे। 18 वर्ष वेगे। जनाती मार बाप सोबत छ। सोबत, सोबत। हा, अनिल चंद्रभान राठोड मोटो जमाई, हमार अनिल भिया सामती 100 रुपयार बहुमान छ। आई माझी मायेचा सागर, काई हरकत छेनी। म्हणजे याडी, म परबाती 4 वाजता उठूचू, 5:15 वाजता हांगोळी वच। वच, वच। एक लोटा पाणी तुळशीन घालूचू। एक लोटा पाणी तुळशीन नाकच। एक लोटा पाणी तुळशीन नाकूचू। तुळशी वदरी लिंब्या आवडी एगीच, आपकान हिंजोळो भांदे ते पंचमीर हाम। झोका। कोनी विजू? हा। एक लोटा पाणी तुळशीन घालूचू। हावनी, हावनी। मार बाप सुतोई विय। ओर गोदडी पकडन खेचच। उठ बा, गोबर नाक, आयती गुण घाल देवाळो। खेचू नी विजू। मने विचार नी भडा। याडीन आणि बापेन धोके बिगर बाटी खाऊ नी। हा, याडी बापेन धोके सवाई महाराज जेवण करेनी। याडी बापेन धोके सवाई बाटी खाऊ नी। महाराज, याडी बाप कधी पामण चले गो तो भुकोच बेट रचू। भाटा पकडन, वो आय हे, वंदून धोकीये, जेवण करिये। करन तो सुकारोच बिचारो। हानु कोनी। हा। याडी बापेर सेवाम छू करतानी तमार टांडे माई आई छू। आयच, आयच, तमेन लुटेन। ए, सुधर तू। याडी बापेर सेवाम छू करन आज लक्ष्मण नाईक टांडे, लक्ष्मण टांडे मा आयचा। आयचा, आयचा। याडी बापेर सेवा छ करन, याडी बापेर सरीक मूर्ती आपणेन देखेन मळीच। मळीच, मळीच महाराज। याडी बापेर सेवाम छ करतानी स्टेजेप छा। छा। वोच न जन्म द। हा। तो आता होते काई? कोनी। करन याडी बापेर सेवा जन्म दिने। हा, करन। करन। हा, सेवाम छ करन। सेवाम छू करन। टकाटक छ। हावा। 12 लाखेर गाडीम फरो। केर कृपाती? याडी बापेर कृपाती। याडी बापेर कृपाती। डबल मजलार घर छ। डबल मजलार घर छ। हा, सात आठ एक प्लाटे छ। केर कृपाती? या 10-12 एकर खेत छ। 10-12 एकर खेत छ। खेतेम एक वावडी छ। खेतेम एक वावडी छ। घर खुटा बी एकच गावडी रेगीच मुंडीच पचडी। का? का? सेवाम छ करन। सेवाम छू करन। हा, देख नी धोती घाल मेलो। बराबर। कोट छ। बराबर। कपडा छ। बराबर। लाल चटक दस्ती छ। बराबर। का? का? आज नानक्यासो बच्चूकडू आमदारच दकारोस। सेवाम छ करन। सेवाम छू करन। उचेती टकाटक छ। राईट। माईती चडी फाटीच गो, मन एकल्यानच मालम छ। कत राईट करे हेड जाऊ एवढी सरक। काई मत करे। हा। हा? मनी कत मालम तो? मजे, मजे? हा, परवात तू हांगोळी करो तो कोनी काई? हाव। हा, जना देखो तो मधी तीन दन हेट आपण भजनेन आये जना। काई मत करे। हांगोळी किदो तू। करतानी कूचू। हा। याडी बापेर सेवा करा। कर सेवा याडी आणि बापेरी रे। कर सेवा याडी आणि बापेरी रे। वाया करन वेगो रे बेईमान, याडी बापेरो किदो रे अपमान। लगा। बोलो। कर सेवा याडी आणि बापेरी रे। बोल, बोल। कर सेवा अरे याडी आणि बापेरी रे। वाया करन वेगो रे बेईमान, याडी बापेरो किदो रे अपमान। करन वेगो रे बेईमान, बापेरो किदो रे अपमान। हो। अरे रणजित शंकर ओई जाधव, हा, रणजित शंकर ओई चव्हाण, संजय रघुनाथ ओई चव्हाण। अरे दोई बेपारीर जोडी नंबर 1। हा, दोई बेपारीर जोडी नंबर 1। 1000 रुपया दिने भजनेम। अरे सेवा भाया सुखीर काढेस दोईन। ए बेपारीम फायदो मळेस। दिवशी मन येई तांडेर। ग्रामपंचायत सदस्य बणन 500 रुपया दिनो भजनेमा। बोल, बोल। बोल, बोल। अरे याडी तो याडी रच, बाप ही बाप रच। हा। आज तम दुःखत निदेरे न बाई, तम हम हमार छबूबाई कार्यक्रमेम बला लिदे। किशन बापू, लबाड कोनी केरो, आवडा दुःख निधन जर खरो खास। भजन तो कई कर लिदे। हा। कर्नाटक खानदेश चाळीसगाव किस्टेटी कार्यक्रमेम जान डिगऱ्या। पण पहिलो भारी कार्यक्रमेम माई। हा। अरे नव मिना नव दन पेटेम घाली। वा, वा, वा। नव मिना नव दन पेटेम घाली। शाबास। नव नारीरो तोन दूध पराई रे। पराई, नव नारीरो बेटा दूध। पराई, पराई, नव नारीरो बेटा दूध पराई। आंगळी पकड तोन, आंगळी पकड तोन दुनिया बताई। वा, वा, वा। जागा झाडे तू तारी झोळी हलाई रे। हलाई। हलाई रे। हलाई, हलाई रे। जागा झाडे तू बेटा झोळी हलाई। चंद्रभान लोका ओई राठोड। बाबा। हा कारभारीच रे भिया ओरे तांडेर। बाबा। अरे सबुबाईरो समदी रेन। बाबा। 100 रुपया दिनो भजनेमा। बाबा, बाबा, बाबा। अरे याडी तो याडी सेज करेचा। हा। पण 9 मिना 9 दन जन्म देवाळी याडी लाख रुपया दिने तरी मळेनी। हा। कोटीरो बाप तमनेन हमनेन मळेनी न मळेनी। हा। का केरोच भानू तमनेन? खांदे प वठायो बाप शाळा शिकायो। बोल, बोल, बोल। खांदे प वठायो बाप शाळा शिकायो। हा। शाळा शिकायो तोन वळण लगायो। लगायो। शाळा शिकायो बाप, लगायो, शिकायो। वा रे वा। शाळा शिकायो बाप, वळण लगायो। करी सेवा याडी आणि बापेरी रे। बोल, बोल। करी सेवा, अरे याडी आणि बापेरी रे। आया करना गोरे मेहमान, बापेरो कीदो रे अपमान। करना गोरे मेहमान। वाह। अरे बापेरो कीदो रे अपमान। हा, हा। करतानी सज्जनो, म्हणजे का हमारे रणजीत शंकर चव्हाण, संजय रघुनाथ चव्हाण, इंदु सामती 1001 रुपयारो बहुमान। दोई वेन नंबर 1 जोडीच भेन, नंबर 1 जोडीच जो कोण छ न, बेपारी सुद्धा छ। बेपारी म्हणजे काई, अब भेर छळी केरेच, पण परमात्मा कशेर लगा मेलो छ, वंदुर वंदुर मालम छ। छळी छ का? हा। हा, देर छळी छ पण भगवान ओर माई आनंदेर वात वतायच वंदु ना। हा। वंदुर वंदुर आनंद छ, सभाक्रम छ, सेवाभाया जगदंबा देवी वंदुन सुखी आणि सदा सन आनंद रखाणो। असं तू चले जो बज वंदुलार बेपारी करेन जो। म नीच बेपारी छन रे। हा। वंदुलार जाऊ नी म। पण करे। पण वो खाय माईती खातानी 1 रुपया, 2 रुपया, 1000, 2500, 1500 देरेच। हा। परमात्मा वो देरेच मा। हा, दान करी जा। हा, दान वो देरेच। दान। दान। खाय माईती खान दान करी जा। हा, दान करो। दान करो। हा, दान करो। वस्त्रदान। रक्तदान। रक्तदान। हा। मतदान। अन्नदान। अन्नदान। कन्यादान। कन्यादान। गौदान। गौदान। पिसादान। पिसादान? पिसाई दानच करे तरी आपल्याला देरेच बिचारे आवो, खाय माईती खाओ। म्हणजे याडी काईच। हा। एक कवी एक सोलकेम को। को, को। कवी, हा। एक न्यूजेम को भगवंता की याडी बापेर वर्णन काईच केतानी एक कवी एक, हा, न्यूजेम को विजू। को, ए भजनेम खुश वेतानी हमारे, हा। हा, कैलासवासी विश्वनाथ तुकाराम चव्हाण नायक ए तांडेरो। इंदु सामती 101 रुपयारो बहुमान छ। इंजिनियर किशोर बळीराम आडे, इंदु सामती 101 रुपयारो बहुमान छ। शिवाजी राठोड गुरुजी देवनी, हमार गुरुजी सामती सुद्धा सुंदर हमार कार्यक्रम देवनी लिदो। सुंदर असो कार्यक्रम लिदो, नीलाबाईरो, मारो, शंकर महाराजेरो, तसेच हमारे शिवाजी गुरुजीरो, आनंदेरे कार्यक्रम मंदिर लिदो। इंदुर सामती सुद्धा 101 रुपयारो बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। हा, म्हणजे ऐक। आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवनाला आकार, मायेचा सागर, जीवनाधार, मायेचा सागर, जीवनाधार। तडपत्या रानात, रखरखत्या उन्हात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात। कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुम वनवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास, आई माझी मायेचा सागर। नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला आहे जीवनभर। तुझे शीतल छायेमध्ये उग आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर। हो, हो, हो। से मळे माय बाप, पण चलेगे जकोण याडी बाप मळेनी। वा। बाप कच बेटा मारो शाळा शिकणो, याडी कच बेटा मारो मोटो साहेब वेणो। भाई कच वीरा मारो जोईन खाणो, भेन कच भाई मारो मन न भुलणो। घरेरी बाई कच सेन दूर करणो, मन लेन याची सिटी मखाणो। अतरा फरक पडच। वा। अतरा फरक पडच माय बाप। जेती वाया करो मत, कुंवारे रो। कुंवारे रे छे विजू। हा। छोरा वाया कर लीदो। कर लीदो। छोरा सगाई वेगी तो छोरा बिगड़ जावच। हा, बिगड़ जावच मारा। याडी केरी बेटान घणे वेलाती पोसी तोन। आज हात पक हारगे मार का कोटाम खरारो हमेन। याडी घण कष्ट वटायच रे तार सारू। हा। बाप बी घण कष्ट वटायच रे। हाव रे। कोनी, कोनी? रे। विजू? हा। कळीची आहे। कळीची आहे। बाप कच बेटा मारो सदर जाणो। वा, वा, वा। करताणी सेन भूलन सतसंगे मम जारो। ऊचो बाप। वा। से मळ जाय छोरा, जते लगस कुंवारो छ। वत्ताणो तमारो। ओते लगस छोरा तमार छ। हा। जते लगस छोरा कुंवारो छ। वत्ताणो तमारो छ या। ओत लगस तमारो छ। हा। एक वणा छोरा सगाई वेगी। हा, फक्त पुवा जे दो। छोरा सु निकळो जोडी। एक वणार छोरार सगाई वेगी। वेगी। पण 5 लाखेर बाथरूम जरी भांदिने तो हांगळी घरे माईनी। मिशनरी गरम वेईनी नी। कत हांगजू? पटार पकडच। पटार जावस, पटार। वा, पटारे। अन पटार जातानी पहिलो फोन लगावस। वा। केन? सांभळो। सांभळो तसे। महाराजेर सांभळो। मार सांभळो। तमार उद्धार वे जावस। उद्धार वेनी, तमार घर एकी जागेप रेईनी। हमज जागेप छे तो तमार घर काई जागेप रे काढिया। वेंडो छी तू। हा। माती उद्धार विये न विये विजू। वा। हो? हा। पण म केरो छु, छोरार सगाई वेगी, छोरा निकळ संडासेन। निकळच। अन सेती पहिलो फोन लगाव। हा। केन? हा? ससरेन। ससरे। हॅलो मामा। कसे छो? कसे छो? मामा। मामा। मन वळखे कोनी? मन वळखे कोनी? म सचिन बोल रो छु। म सचिन बोल रो छु। जेवण वेगो? जेवण वेगो? तब्येत कसे? तब्येत कसे? ठीक छ का? ठीक छ का? मार मामीन दोनी दी शब्द बोललू। मामीन दोनी। हॅलो मामी। हॅलो मामी। कसे छो? कसे छो? वळखे कोनी? वळखे कोनी? नवो नवो जमाई बोल रो छु। नवो नवो जमाई बोल रो छु। 2024 मॉडलेर एंडिंग 25 लागेवाळा साब। हॅलो मामी। कसे छो? कसे छो? वेगो जेवण? वेगो जेवण? भांडा घसना के कोनी? तू जान कर हांडीर बूड। तू जान घसनी रा। मन काई देख रो छी? हॅलो मामी। कसे छो? कसे छो? मार साळी कच पिंटी। मार साळी कच पिंटी। दोनी दी शब्द बोललूस। वही पिंटी एका किती भोकनी रच। वा। हा, हानूच करजू। हा, वन मोबाईलेर मालमच छे। हानूच करजू। हा। गचो ब्रो, काई वेगो बाप? काई अडचण छे काई? आंग आंग के दो। काई मत कर। हा, वन मोबाईल कनाई मालम छे। हा, हा। वो आंग आंगच परती दाटी आज। नातरोज बोलती आज बरं। परतीच कचू। हा। हे, परतीच कचा? हा। हा, परतीच मोबाईल लिदी ना लिदी? हा। कु करायची? बोलली रे बेंड, तू तारो सत्यानाश। लोक चांदाप चला गे, हम कांदाप बेठे छा। हा, चल गे। हा। याडी चलेगी। चलेगी। बाप चलो गो। चलेगो। भाई चलो गो। चलेगो। शेवटी भेन चलेगी। चलेगी। नातो जुळगो। नातरो चालू। नातरो? चालू। कुणसो? हा। हा। नातरो सुरू करतानी भजने खुश वेतानी हमारो निवेदन आये जन्मेन, वा वा, पौराण जाणो। ई बोलेर छ। ठीक छ। हमारे श्री प्रेमदास श्यामराव राठोड, महाराष्ट्र पुलिस, लक्ष्मण तांडा, श्री आमदार अभिमन्यु पवार यांच्या बावडीघाट, वा, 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 वा। हमारे आमदार साहेब बावडीघाट प्रेमदास भाऊ येंदु सामती 501 रुपयार बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। आणि हमने हमारे जनार्दन जयसिंग यादव, रेणापूर 101 रुपया, अंकुश संतोष राठोड, रामतांडा एर सामती, इंडियन आर्मी, येंदु सामती 101 रुपया। आये जलमेन पोवारान जाळो। वा, वा। आये जलमेन पोवारान जाळो रे गोरमाटी। जय सेवालाल बोलो रे गोरमाटी। जय सेवालाल बोलो रे गोरमाटी। लगे। जय सेवालाल बोलो। पोवारान जाळो। हा। आये जलमेन पोवारान जाळो रे गोरमाटी। जय सेवालाल बोलो रे गोरमाटी। लगे। जय सेवालाल बोलो रे गोरमाटी। वा रे वा। जय सेवालाल बोलो। वा। ओ। लगे। अरे आयो रामराव बापू गोर समाजेन। हमार सुशेलाबाई चंद्रभान राठोड, हमार छबूबाई समदळ। ए भगवान, तारकन मार समदळ आईच, एन सुख शांती जागा द। करतानी हमने 101 रुपयारो बहुमान। अरे, ते केन गो केन वेतो एकलो। वा, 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 बोल। आयो रामराव बापू। आज ए देशेर माई कोना कोनाम कवीन पुचाय जकोण एकलोच। एकलोच, एकलोच। न्यूज एक नंबर। एक नंबर। यूट्यूब एक नंबर। सोबत र काळ नी पचवाना। सोबत र कायन भी पुराव चीजू। तू दांडी पकडू करू, कॅमेरा फरू करच बिचारो। यूट्यूब तो भक्कम छ। खरं भिया। अभय महाराज यूट्यूब चॅनल। कत को नाम थको। काई मत करे। काई कोनी। गोर बंजारा YouTube channel. Channel. अमर बंजारा YouTube channel. Channel. तमार माई, आज तमार उदगीर तालुका जिल्हार माई। हा। ये तो अमर भिया एक number YouTube channel चलाव। अच्छा, अच्छा, अच्छा। एक नंबर। एक नंबर। चॅलेंज है, चॅलेंज। चॅलेंज है, चॅलेंज। हमने जो कवीन पुचाय जकोण मन क्या उच। उच, उच। आज लक्ष्मण तांडेर माई जो भजन वेरो छ। हा, ओर कृपाती। देशे देशेम जो गोरमाटी देखेवाळ छ ओर न्यूजे पर। हा, हमेन तारीख मळरीच ओर कृपाती। बराबर। औज घर बेटोच बिचारो। कोनी बेटो विजू। हा? चालू छ। चालू, चालू महाराज। वदन लातूरेन सीताराम महाराजेनो हमारो कार्यक्रम हुयो प्रताप नगरे माई। हा, जना ओनच बलाय, हा। एक number YouTube channel, एक नंबर कार्यक्रम हुयो होता। एक नंबर। उज यूट्यूब पे आलो र। रा, रा। मुंड्यांग यूट्यूब चॅनल छ। छा। लाइक करो। लाइक करो। सब्सक्राइब करो। घंटीन पकडन हला। घंटीन पकड हला मत के, दाबो का। दाबे तो एकच वात, मंदिरेन जान हानू हलाय तो एकच। राम राम महाराज, सेवा भाया गोरमाटीन को, रपिया कटोरो पाणी वेजाय, रपिया तेरे चणा वेजाय, सोनेर सिंग वेजाय, बापेन बेटा भारी वेजाय। शाबास। याडीन बेटी भारी वेजाय, सासू बोडी पटकोनी, जेठाणी देराणी पटकोनी, भाई भारी पटकोनी, दिली वात गली। आव जाय। तू को हानू? मन काय मालम, म जना जीवतो येतो काय? सेवा भाया को। हा, हानू। कोनी? सेवा भाया। मजी गोरमाटीन को सेवा भाया। हा। कुकडीर गु खुंदे तो 6 महिना सनी को तो। हा। कतरी? 6 महिना। कतरी? अरे 6 महिना मन काय मालम, म देतो काय? सेवा भाया को कुकडीर गु खुंदे 6 महिना। सनी। पछ कुकडीर बोटी खादे तो कतरा विये? कुकडीन मारन खा जारो सनी परन चकच पर। मुंडी मरोडन खतम माई। कोई खरं बोला। खरंच वात। कुकडीर बोटी खादे तो साल भरो तरी विये नी। हा। नी व्यापारी साहेब। जोडी नंबर 1। कसेर काही साल भरो? साल भरो। सेवा भाया को तमने बोटीच खाय विये। वा। तो बकरारी खाओ। कुण खाओ? मिनाम एकच वेळा खाओ। वा। पण बकरारी खाओ। कुण खाओ? 600 रुपया किलो, तू दराजो नी सात आठ बकरा हमेन। आम काटन खाऊ करायचं सवारती आत। एकच वेळा खाय, बकरा खाय, तू दरानी। काई कर भाई? हा, तो खराब। बस खाय रियो तो तुरीर दाळ खाओ। ए, ऍसिडिटी सामेल। ऍसिडिटी छे नी। पछ वेंगळेर भाजी खाओ। डील कजाव सामार। डॉक्टरेन कसेन धपावा? पछ आलूर भाजी खाओ। छाता बपावस। आजू डॉक्टर कन जायरो। गोबी खाओ। छाता, हा, हात गोडा दुखच नी रे। आलूर भाजीती हात गोडा दुखस। हा। हा, गोबीती छाता बपाव। पछ काई खाओ छो? रटान खाओ, 60 रुपया पाव, बायलर खाओ। ये फिकदाळ खावाळे महाराजेर काई मत सांभळो। रटान खाओ, मार वात मानो। मनात भाव देव कनाई आजरात पाव। काई लबाड। अरे काय मने भाव रे देव कनाई उबर जावच। हा, छेनी हो। हा। सेवा भाया के दिनो। हा। काई को? तोन मालम तुम्हारा चिक बापू। भजे पूजेर माई वेळ घालेर छे। हा। भजे पूजेर माई वेळ घालेर। आम पूजानी आम बुमला पकडन चाबू करायचा। घालेर छे। हा। सेवा भाया गोरमाटी समाजेन ईज वात को। को। मार वात लक्षेम रोबेन तो। हा, महाराजेर वात लक्षेम लो। अब येती आंग आबे महाराज मळेवाळो छे आप। ढुंडा कतई लाबेवाळो छे आप। अन मग जाळो छो। दोडेक मिनान समाधी लू केरो तो लाडकी भेनेर पिसा का पड रे कोनी करन। आज वारुतरी पड गे जेती तमार टांडे माव गोस। हानू कोनी? हा। सेवा भाया आंगेरी वात गोरमाटीन के दिनो। केना गो, केना गो। वसो संत मळिये काई? मळे नी मळे। वसो भगवान मळिये काई? आबेरी काई संत छे काई? रामराव बापू गोरमाटी समाजेन तांडो तांडो जात काई मंदिर छ र तमारो? एक नंबर। अरे वा, वा। वा, वा, वा। वा, वा, वा। देखा को तो। काई मंदिर छ रू? हा, की सरगे नी। कतरा घरेर वस्ती छी? वा। 40 घरेर। थांब रे बिजू, कतरा? फक्त 60? हा। 60 घरेर वस्तीर माई। वा। आज कोटी रुपयारो मंदिर छ। एक नंबर। वा, वा, वा। नजर लागे वसोच। आनंद लागच बा। लागल, लागच। जरूर। एक नंबर मंदिरेती टांडेम गमरोज भिया। वा, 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 वा। हा, झुपडी बांधला सवार तू आता। पण टांडो आचो। झुपडी भांदेर टांडो छी। एक नंबर मंदिर छे। एक नंबर। महाराज बांधोच। मई बांधो मार टांडेर माई। हमार टांडे महाराज बांधोच। 1500 घरेर वस्ती छ मार टांडो। 1500 घरेर। हा। न्यू गोरमाटी। न्यू गोरमाटी। प्युअर कोरोना वर्गणी किदो महाराज। कोरोना वर्गणी किदो। सारी टांडो फरो। सारी टांडो फरो। जीवेर परवा किदो कोनी। जीवेर परवा किदो कोनी। 3.5 लाख रुपया जमा किदो। 3.5 लाख रुपया जमा हुए। डोळा घरेम दाब लिदो अन 3.5 लाख दिनोज वाग्या। मंदिरेर पत्थर हनु राम राम करे। काई कबा छोरा। खरंच वात छे नी। मग दाब लिदो पिसा। अरे काय पच। सेवा भाया जगदंबा देवी माफ करे नी पिसा दाबे आळे। कशेर माफचा, आपण महाराज लोकून शेत जीर जावच। बापेर काई छ जगेम माई। भक्कम छ महाराज। हा, महाराज तो खूप छ। महाराज तो खूप छ जगेम। हा। पण रामराव बापूर वर्णन येनी। आबेर काई महाराज छ काई। आबेर महाराज। काई महाराज काई, ओ तांडे माई आवछ दोपेर दोपेर मागे। हा। ओ पुंगी वजावछ। वजाव, वजाव। 12 वाजता आवछ। 12 वाजता किल्लर। अन पुंगी वजान कछ। हा, डोकरी डोकरी रछ करन आवछ। डोकरी डोकरी रछ, शेरू विणेन चल जाव, कोई साटान चल जाव, दोपेर आवछ न कूकछ। हा। तुझ्या घरामध्ये ग बाई याई, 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 याई। अरे वतराज रोज दुजवातरा कांज मत। तमार पुंगी मस्त वाजरी छ पण। बस काय, हम काय मांगा काय बापू? सवार जावचो काय तो? आम इद रेगोच काय को? तुला दोन मुलं आहे ग बाई। या। या। तोन दी बेटा छ। दी छ दी। कतरा छ? दी बेटा छ या। वळखलच विजू। हा, घरे बाहेर मनक्याई वळखलच मारा। तोन दी बेटा छ। हा। वजी कछ। कछ। पती देवाची सेवा करते ग बाई। ओ महाराज भक्कम छ जगेर माई। भक्कम छ रे भिया। कारण हा। आये जलमेन पोवारान जाळो रे। आये जलमेन पोवारान जाळो रे गोरा माटी। जय सेवा, सेवालाल महाराज की। जय सेवालाल बोल। अबे, ए, आई, आई, कर काय? तो हमेन काई करो ती तू? बस थाम नी। थाम ग्या नी पचा। सेवालाल महाराजेर जे घालो। हा। जतरा मनक्या वेते वतरा के। के। अन बाई मनक्या काई टाटिया खाटोच काय? अब तू काय रोज दे मेलो छी काई? कोनी को, कुण के? तम के। तम के। एवढी काय है को? हा। सेवालाल महाराजेर जे घालिया, हमार छबू बाईन परमात्मा ओर पगे कन लेलच भेना। हा। पण म कूचू छू घालो आप। हा। मनक्या गचप रो न बाई मनक्या घालो। हा। अन मनक्या गचप बेजा। तम मनक्या बोलो मत। तम बोलो मत। तम जर बोलियो तो आंगेर दिल में बाई, कोनी, पहिलो माटीन घालेन काढा। हा। पछ बाईन घालेन काढा। वा, वा। पहिलो माटी बोलो। हा। बादेम बाई बोलो। तम बोलो मत या। तम बोलो मत या। हा, तम जर बोलियो। तम जर बोली। तो आंगेर दिल में माटी ये जायो। कारण माटी माटी बोलो। सेवालाल महाराज की। वा, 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 वा। एन कच पौरागड धाम। पौरागड वात पूछगी तमार। वा। अब तम बे जावा, बाई तम। तम बोलो या। जगदंबा देवी की। कोनी जे घाली, आनंदेर जे घाली। सेवा, सेवा, हावनी, थाम रे। Hello, hello. Hello. Hello, hello. आ करो छु मानो। हा। हेलो, बस रे। जे घाली, आनंदेर। खरो खास सेवा भाया बसरोच तमार तांडे। वा, वा, वा। सेवा भाया नमन करू छु मोतीवाळा। ये तांडे सदाई हरो भरो रकाडा अतरा विनवणी करू छु। हा। करतानी सेवा तेरी राम रामी दिनो बापू सेन। सेवा तेरी राम रामी दिनो बापू सेन। वा। पोवरा छोडतानी चालो स्वर्गेन। चालो। सेवा तेरी राम रामी दिनो बापू सेन। सेवा तेरी राम। केरो छो मरगी केन, कुण को मरगी केन? शाबास। मरी कोनी वजी ऊ। वाह। मरी कोनती। हा। कुण कोच मनक्या मरच, मरो कोनी, जीवतो छु। वाह, वाह, वाह। जीवत छु। हा, हा। कुण के मरगी केन वोन? वाह। जीवत छ। शाबास। फक्त अतराच की मनक्या शरीरे माईती कुडी निकळ जावच। हा। आत्मा सदा अमर रच। वाह। अन कुडीन ले जाऊन लोक बाळे आवच। शाबास। केन बाळे आवच? कुडीन। कुडीन ले जाऊन बाळे आवच। वाह। आत्मा सदा अमर छ। हा। वो आत्मा केमाई छ मालम? मालम। वो आत्मा ओर बेटाम छ। हा। वो आत्मा ओर बेटीम छ। शाबास। वो आत्मा ओर जमाईम छ। हा। वो आत्मा ओर नाती पोतेम छ। वाह। वो आत्मा घरे माई रमती छ, रमती। वाह, वाह, वाह। आपण केरता मरगी केन? मरी कोनी। हा। कोई आयनी सोबतेर माई। शाबास। बाप आयनी, घर आयनी, दार आयनी, कोई आयनी। वाह। आज काले न एप्रिलेर 5 तारीखेन मार वाया हुयो। 7, 8, 8-9 मिना वेगे मार वाया। वेगे, वेगे, भोंगा वाज गे छे। तू मन काय देखरो छी रा? 8-9 मिना वेगे। हा, या मार वाया वेगे जना 8-9 मिना। म्हणजे जगेम केर कुण छ केरो तमने? क, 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 बापू, क। आज म घरती आयो। आयो। काले रात हमार कर्नाटकेन कार्यक्रम हुयो। कर्नाटकेर माई हम सेज महाराज वेते, सावेत्राबाई, भारताबाई, नीलाबाई, धनु महाराज, गोविंद महाराज, रविताबाई, मारुती पवार, असे भक्कम महाराज रा हम। सगळे एकच टांड्याम वेते काय? कोनी, आजूबाजू यादगिरी आजूबाजू सेज र। बाई के एकच टांड्याम का जत्रा भरागी मको? कालेन घर गे। वा। सांभळ रे, कालेन घर गे। हा। दसेक सांभळो। चिन्निक सांभळो। घर जातानी दे आज आई चुक तमार कार्यक्रम। वा। अन सवार वजी औरंगाबादेर पर जायेर छ। हा। कार्यक्रमेन आयो। अन अब हमार दोई भाई रूम ऊंच छ। ऊंच बांध मेलोच महाराज। हमार दोई भाई रूम कच छ? ऊंच बांध मेलो। ऊंच बांध मेलोच। ऊंच का बांधो? ऊंच का बांधो? भगवान ऊंचेर ऊंच जल्दी झले जावच भा। हानो। अब टाइम वेगी तो भगवान हे टाइम ऊंच का, हा, ऊंच बांध दिनो। हा। अब दसेक म कपडा मपडा मार बॅग म्याग एम धोती वगैरे घालरो। हा, तू नाकरो। हाव। तू नाकरो। हाव। काई जिंदगीम लॉस छ बा। म नाकरो। हा। मार खटलो आन हुबरगी। महाराजणी आवगी। ए महाराजणी छे रे। अरे तू महाराज छी ओन लोक महाराजणी तो किये? केनी। का केनी बाप, नायकेरेती नायकणीन मान छ। बराबर। सरपंच निवडगो तो बिन फुकट ओर बाईन नाम मळच, नाम मळच। बराबर। हाव नी, बस तू महाराज छी ओन महाराजणी तो किये? केनी। अभी ढोलकी वाळो छ। ई ढोलकी वाळो छ। एवढी क्यों टाटू टाटू ठोकतो ये बिचारो। ओर बाईन केते जे ढोलकणी बाई बराबर कर। हनु कोनी। मार खटलो आन हुबरगी। हा। अन मन केरी। केरी, केरी। हनु मातो खजाई। हा, जो वेगी ती काय को, तोन काढ केरी ती काय को। अन मन केरी। हनु कोनी मन केरी। हा। ए। आओ। हनु कोनी, तू मत बोल तसे। हा, ऊ बोली रे, म कोनी बोलो। ए। आओ। अरे ऊ बोली रे, मन कशेन देखरो तू? मन केरी। ए। आओ। आज जारो छी। हा। आज जारो छी। मार जीव लागेनी कलागो। हनु कोनी क्यू। हा। आज जारो छी। मन गमेनी कलागो, मको तार पगेच पकडन बेटरे छी याडी। मन क्यू आज जारो छी। हा, कनासी आईची? कनासी आईची? हा। मको काय वेगो? काय न? काय न? आज पाणी भरगो छी कलागो, सवार कुण भरिये करन विचार थू तारो सत्यानाश मको। महाराज पाणी भरो तो मको मन भांडा घसणो लागिये मको सवार। हनु छेनी विजय। एक तो घसणाव घस बिचारो। काई मत करे। करता टाइमेरो बंधन छ। सुंदर असो भजन वेवाळो छ। तमने लागजू भजन बोलेवाळा छा। वाह। म्हणजे का, आज ये नगरीर माईती हमारी याडी माऊली, अब बोलेर तो काई छे, आज हमार छबूबाई म्हणजे हमारी याडी सरीक छ। वाह, वाह, वाह। हमारी याडी सरीक म्हणजे हमार भेने सरीक छ। आज ऊ नगरीर माईती चलेगी म्हणजे हमने सुद्धा दुःख छ, तमनेनच कोनी, दुःख हमनेन बी छ। हॅलो। वाह। हमारे अनिल, काई हरकत छे, विषय बोला। अनिल गोपीनाथ राठोड, बाईरो जमाई बोती तांडा। आणि विषय भजन, विषय कोणसो लगायच, महाभारत लगायच काई? कोनी बोलो, तम को, काई हरकत छेनी। हा, चलो ठीक छ। कोनी विषय जरी विय, तो दसे दसे विषय बी लाचा हम माई, अन मनोरंजन बी कराचा। करतानी हमारे, हा, काई हरकत छे, बोला। हमारे इदे विषय सरीक विषय लेन काई हरकत छेनी। आज हमने ना दसेक, दसेक, दसेक मार वात सांभळो, म केदू छु, दसेक। आज आपण तांडेर माई, दसेक म कूचू। दसेक सांभळो। म तमने केणो म्हणजे एक, छबूबाई म्हणजे एक दुःखद निधन छ। चलो, एक डोकरा डोकरी जर आपण दादी दादा जर स्वर्गवास वेगे तो तेरवी कीदे तो माई मौज मस्ती आपणे करतो आवच। एक वात कू म। हमने काई छे, तम जो विषय कोचो हम बोलाचा, एक वात नानकी सांभळो। तम जो विषय कोचो हम बोलाचा। हम चार स्टेट फररे, हम जगोजाग तमने देवनी ना मेले, बकम जाग तम हमने देख मेले, हम कई भजन बोल मेले, सावित्राबाई कई येता मेली करन कोनी कोनी, कई जाग फर मेली। विषय को तो विषय लाच आपण का, वो विषय माई चढाबढी करणो हमने आचो लागेनी का। आज हमारे छोटे से नगरी माई हमारी याडी सरीकी आत्मा चलेगी, म्हणजे हमने भी दुःख छ। बोलरे म्हणजे कारण ऊ कोनी, म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा, बापा विना भिकारी, बापा विना भिकारी. याडीती आजी तांडो दुःख छ र. वा. तम हम काई, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. तिन्ही देशेरो मालक, ए जगेर मा याडी बापेती भिकारी छ. तो काई बोलेवाळ सावर मुपरेती ताकद छ हमार. वा. तम सांभळ रे छो केन हम बोल रे छा. याडी म्हणजे याडी र जाते लगस मार टाइम वेगो. आजोनी दयाळू भजने मा, आजो रे से हो. ए भायो, आयो एक तारी आये. आरो समाज कमर दोन. आरो रे. शाबाश. आओ. ए भजने खुश वेताणी हमारे बालाजी,